आपा टीपा लगत ना, एकांत मोर जोड़ी बने हे ना जी, हवय कि नहीं हे? आपा टीपा हे कि नहीं बतावा? आपा टीपा म कहाँ मजा आही बतावा, है ना जी? तो तोरे एक बार बोल दो। बोलो। अरे जाड़ लागत होही नोनी त आगी ताप ले। हाँ। अरे जाड़ लागत होही नोनी त आगी ताप ले, अउ पिरदा गाँव म आयस ना, त एको झन बॉयफ्रेंड छांट ले। सुनथस? ये जाह्नवी, तोर खोपा के गजरा ल जादा झन हला। हाँ। नहीं त इहाँ टूरा मन फूल समझ के तोड़ दिही। हाँ। तोर खोपा के गजरा ल जादा मत हला, नहीं त फूल समझ के तोड़ दिही। हाँ। अउ इहाँ गली में जादा झन मटमटा, नहीं तोर फटाका समझ के फोड़ दिही। वंस मोर, फिर से कह तो जानी, मोर बॉयफ्रेंड वाला पटाहूँ कहिके सोचत हँव। फिर से कह ना, माइक दे ना सर। तोला कहे वो, हाँ। जाड़ लागत होही ना, त आगी ताप ले। अच्छा। अउ पिरदा गाँव आए होबे ना, त नया से बॉयफ्रेंड छांट ले। अरे तो दिया जलाथस, लेकिन वो दिया में तेल नहीं। का? वाह वाह करना है जी। अरे तो दिया जलाथस, लेकिन वो दिया में तेल नहीं। अउ सुनत हस सरपंच जी, ए निशु ला पटाना कोई बच्चा मन के खेल नहीं, कोई बच्चा मन के खेल नहीं, कोई बच्चा मन के खेल नहीं। बहुत अच्छा लगिस आप मन के गाँव में आके, बहुत सारा पब्लिक है, मजा से डांस करे ना, लाइट डेकोरेशन, साउंड।